वीरगंज महानगर पालिका में चले वाला ई रिक्शा के कहाँ रोके के बा आ कहाँ से कहाँ तक के कितना भाड़ा लेवे के बा, केकरा के कर तीरे के बा, कौनो ठुआ ठेकान नहीं के। दोसर भाषा में ई कहल जाओ तो एकर कौनो माई बाप नहीं के। बिना बाप मतारी के लइका खानी लावारिस अवस्था में बा। प्रणाम, हमर नाम है जय, रउआ अजोरिया के संध्या संदेश देख रहल बानी। वीरगंज महानगर पालिका में हजारों के संख्या में ई रिक्शा सब चलेला। मने कहाँ से कहाँ ओकर रूट बा आ कहाँ से कहाँ तक के कितना भाड़ा है, कर कौना निकाय के कितना तीरे के बा, एकर कोनो ठुआ ठेकान नहीं है। ई विषय में ना तो कोनो संबंधित निकाय ओकर अभिभावक ले रहल बा, ना तो एकर कोनो संघ बा आ ना कोनो समिति बा। नाम के एक दूगो समिति मिलियो जाला तो ओकरो ठुआ ठेकान नहीं है। एगो समिति बा जौन समिति ऑटो के तो जिम्मा लेवेला, लेकिन ई रिक्शा के कहेला हमहू नहीं की जानत। समस्या ये बा कि तेल वाला गाड़ी हमनी के रूट बा, हमनी के 12% रूट दिल बा। बैटरी वाला जितना भी गाड़ी बाटे पहले के जौन मने 5 वर्ष 7 वर्ष पहले के वो गाड़ी के भी रूट बा, तो नगर पालिका क्षेत्र भर में रूट बा। अभी जितना ही गाड़ी प्रदेश में होता वो रूट नहीं के दिले, रूट नहीं के दिले कहूँ के पसीना बैठा देता, ओकरा के ट्रैफिक नहीं के रोकरा करो। आ हमने गाड़ी जहाँ रूट दिल बा जहाँ हर एक कर भी यातायात में, ओकरा बाद में नगर पालिका भी कहता हम लोग करती रहो। तो अभी नगर पालिका तिरले नहीं मनु कहता नगर पालिका से अगर तोरा चलाओ के बा तो नगर पालिका में तो करती रहे पड़ी। आज हमके तो गाड़ी नगर पालिका में चला देहात में चला। आ हर जन ई रिक्शा जितना बा ई रिक्शा के तो करती रहला नगर पालिका। ई कहता कि हमर बुलबुक चाहिए यातायात कहता हमर बुलबुक अभी के सहमति भइल बा कि ना भइल बा। मने अभी नगर पालिका के भी बहुत गाड़ी बा, अभी दूर प्रदेश से बहुत गाड़ी बा। तो ये लोग रूट कहूँ के नहीं के, आई लोग कहूँ के पसीने लेके चल जाता बैठा के। तो ट्रैफिक के तो कहल जाला कि यो मानछे ये इसको रूट छैन तो बता म के करू मिलाएर बसती में महानगर पालिका अपन अलगे एगो काट छाट रखले बा। एमे ट्रैफिक प्रहरी के कहनाम तो औरो विचित्र बा। ट्रैफिक प्रहरी के कहनाम सुनेम तो रउआ खुदे आश्चर्यचकित हो जाए। ट्रैफिक कहता कि हमर काम खाली रास्ता देखावे के है, रास्ता देवे के ना। मान्छे सँगसँगै सवारी चाप पनि बढेको छ, जबकि यहाँको रोडले लगभग धान्दैन। यो 200-300 सवारी साधन चल्ने रोडमा आज 1300-1400 सवारी साधन चल्छन्। एकसाथ रोडमा निस्क्यो भने तपाईँ हामी हिँड्न सक्दैन। त्यो बिचको व्यवस्थापन भनेको चाहिँ अब औद्योगिक नगरी पनि हो, व्यापार व्यवसाय चलाएका छन्। कतिले चाहिँ मिचेर सडकमै पनि कहिलेकाहीँ व्यापार ल्याइपुर्याइदिएका स्थिति छन्। सडक साँघुरा छन्, फुटपाथ छैन मान्छेहरूलाई हिँड्ने पनि त्यही बाटोबाट, सवारी साधन बुड्ने पनि त्यही बाटोबाट छ। त्यसमा ट्राफिक प्रहरी लागिरहेछ पछि। र महानगरको हकमा पछिल्लो टाइममा तपाईँले देख्नु भएको छ महानगर आफै तहस नहस छ, भवन जल्या छ, संरचनाहरू उसकाहरू छैनन्। आफै महानगर पालिका एकरा में आपन अलगे नीति नियम बना के बैठल बा। महानगर पालिका कहता कि कर ना तीरे वाला के कौनो कीमत पर बख्शाइश नहीं है। महानगर पालिका के नगर प्रमुख राजेश मान सिंह से बतिला पर वहाँ के हेतरे कहता नहीं कुरो के छ भने कानुनी राज्य सबैको लागि हो। म ई रिक्साका ती चालकहरू मित्रहरूलाई र तथा चाहिँ नि ई रिक्साका सङ्घहरूलाई के आग्रह गर्न चाहन्छु भने कम्तीमा तपाईहरुले जुन भनिरहनु भएको छ तपाईहरुलाई स्ट्यान्ड छैन उ छैन, तपाईहरुले त कुरामा वार्तामा बोलाउँदाखेरि तपाईहरु आउनुहुन्न। एकजना दक्षिण फर्किनु भएको छैन, एकजना पश्चिम फर्किनु भएको छ। कम्तीमा सम्पूर्ण जना एक ढिक्का भइकन कम्तीमा एउटा सङ्घ अन्तर्गत सबैजना रहनुस् र तपाईहरुलाई चाहिँ जुन पार्किङको व्यवस्थादेखि लिएर जुन स्ट्यान्डको व्यवस्था वीरगंज महानगरपालिकाले गराउँछ त्यसमा तपाईहरु निश्चित रहनुस्। र सडकमा कुनै पनि हालतमा ई रिक्सा जहाँ मन लाग्यो त्यही खडा गरेर चाहिँ नि पेसेन्जर उठाउन पाइँदैन। यो नियम चाँडै नै लागू हुन्छ। लागू त छँदैछ, तर यसलाई चाहिँ कडाइको साथमा हामीहरू चाँडै नै कार्यान्वयनमा ल्याउनेछौँ। नाम है जय, रउआ अजोरिया के संध्या संदेश देखत रहनी है। प्रणाम।